राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तो। अरे तोहरा बारे में पूछी तोहरा सखी से तो ऐठिले ढूंढ ढूंढ के नंबर लहनी उहो बंद रहिले। हाँ हाँ तोहरा बारे में पूछी तोहरा सखी से तो ऐठिले ढूंढ ढूंढ के नंबर लहनी उहो बंद रहिले। शादी जब से भइल भतरा खतरा बन के रहेले, शादी जब से भइल भतरा खतरा बन मंडाइले। डीजे सुमित सतीश रैना। पहले रहनी तोहरा जोरिया बत रहे माजा सब, अब ओइनी ससुरा में बन गइले साजा सब। अरे तोके कहत रहनी हम भाग चल कहीं और सनम, दुनियादारी छोड़ के रहल जाइए के जर। कहे उ पहिला राती काका हमसे कोइले बा, शादी जब से भइल भतरा खतरा बन के रहेले, शादी जब से भइल भतरा खतरा बन मंडाइले। डीजे सुमित सतीश रैना। राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तो। हाँ हाँ याद बहुते या बता कुमार वाला बात उ, मिलत रहनी चोरी चोरी भूल न पाई रात उ। अरे राइटर सरवन सुमन पूछत रहे तोहरा बारे में, का हम कही अहजे से उ देखले बारे साथे में। दूर दूर का कही घुसल घर में हरदम रहेले,